दादा कोई दिक्कत नहीं क्यों आओ जल्दी आओ वही तक नरी के घर चले जाती है अरे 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 कुत्ते का मिनी मुतन्या अरे बाप रे कवारी हंदल छिनरी की वाला रे गरीब भिखारी जैसा हो दैया ए सास माई छिनरी अबे चारे में पाते आई बोल कमाल का मतलब बाओ कौन यस देवर जब खूबसूरत है बता के क्या जरूरत है देवर आय हो बाबू देवर बाबू लुटा हां हिलो तक वो कुछ करत है सकारे कतिया तुम का करी मम्मा पूरा इज्जतिया गई हो सास माई अपन अपन बाल्टी अपना घर में रखल तली सब पतो बाड़ी स ओई के सोना चांदी समझ के जतिया रे जतिया आज के दिन तो कम से कम खुशी खुशी रहा रोज विपत पड़ल बा घरवा में कंची 2 मिनट रुक पूरा गांव में हवा होई कि फनानवा के पतो रहतिया के कर पतो रे तोरे पतो लगा के खाप खुशो भी गवा में के खतर रे एगो नो फाटल कुर्ता उड़ा में कुछ सोचो तनी के सो रहे हम फाटल कुर्ता पहने बा हाथ में कटोरी तो भीख मांगा में बा सवतिया भीख मांग की हो रे जा तने हम बुतिया का राखी बनवावे ठीक ना जा तार में हले के उहरी तू निकला ई का कहत हो कबो त शुभ शुभ बोलल करो जा तनी हम यात्रा करे हम मेहरारू लेके उड़ारो तू ही उड़ा जा एगो चुमा दे दो देवर जी बन जाई जतरा एगो चुमा दे दो राजा जी बन जाई जतरा कोरे जा में समाज उठालो तनी कोरा बेटाई खूबे मजा आऊ आऊ बोहिया में कसी के ओई ओला कटा गट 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 अरे लाके बा कचकचावता घरवा में की हो रे बिया चिट्ठी काई की जा तने माई अरे नती अगर बतिया सुन को साचो बेटा बोल देवेले फूल जाई ना तो देने पेस में इनको जी दूसरे के तो ताकत रे मौगे कहबो मौगे हमार मेहरारू माने हम निक नहीं की यार लेके जाई घरवा कोरिया हनाइल बा कोरिया बंद बा जाने लू है में तार कुछ पूरी बात कहे बा की हो रे बाबू दे को बतिया मान हमो नहीं की मान लेकिन को साचो बोले सही बतिया का में बतिया देखलू ह हम अपे हम कहा कहत अरे बबुआ हम देख फाटल कुर्ता भतार हमा के छोड़ते ना अरे तू ही बतिया निकले अरे जे छोरा सते दुरिया पहिनियो आ देखो त चलो छोड़ के देखत नहीं खनो सास भैया भैया तोरालू लेके घुस गल घर में कवाली बंद में तोर मेहरी के हां कावन लेके घुसल गया राखी का थरिया लेके घुसल हुई ऊ भोसड़ो राखी का थरिया उनकर वही तरह सर जाए भिख मांगा के थरिया रहे भिख लवा लइका ले ले बा भिख मांगा घरवा में घुसलो सो हो फाटल कुर्ता बा सही कहतलू हमने मरवावा अरे मसली सही कहत के बाबू हमो से कहत के भिख मांगा रे घुस देख तो के का घुसल बिया भैया हो अपना भैया बहिनी जन भुलैहा हो तनिका समोका पाके बहिनी के है आइहा हो तनिका समोका पाके बहिनी के है आइहा तोरा को दिन पाहुन मन रहू अरे भैया हमके मरले रहा लेकिन का करबा कुछ कर भी ना सकीने जामनी के गरीब दुखिया बानी जाता सबसे खतरनाक एगो घर में पागल बिया अगर कुछ तंची गलती करबो ना करे ना तब वो हमारे के मारे ले यार वाली आवरी कला आवतनी ए दीदी तू मत ई भाई के चलते तोरा हम देखो अरे कला हो यार वाली छिनरी का तुम बोलबे किनारे जरूर बात गड़बड़ बा बबुआ तबे केवाड़ी नहीं खोला जान लिए बात पे न तो सो निवारी दो मर भिखारी का मारतल भिखारी के मत मार
तब भिखारी जब घर में घुस घर में घुसल बाटे ओए यार हो ओए मुंह छिपाओ तो सर यार तू हिम्मत कैसे बोले घर में घुस के कौन अब ना घुसल अब ना आई हम सब बहुत मार हम आया मेरे सासू सुनो सो बाले रोजा ई बतावा हाय सब रूप रेखा कौन रखले बा भिखारी बन तू हम ऐसे आए लगे सुबह आए नहीं पावन मार के हमको कर दे आज रक्षा बंधन न रे तुम्हारा बात है और बड़ा तू फट जुगा एकदम ना हो 2 लाख रुपए दहेज बाकी बटे दे बना जा आगे ना मुंह उठौले बाप को ऐसे तू ना हो संभाले रे पैसा दे दे दी कहाई रहे ना कि दहेज चुकता कर दा राखी बनवा ली हम देखी घर में हमनी के कोई कमाए वाला नहीं के बाकी मम्मी राखी बनवावे खातिर होई भेज ध के तू चली ले कोनो मारला पिटला के का बाद देले राखी बनाई दी पवित्र रिश्ता के ए बबुआ जाए तो जैसे तोरा खातिर तोर बहिन बिया राखी बांधे खातिर इंतजार कर ले ओसे इहो तो एकर बहिन के ना बबुआ पैसा के लालच एगो भाई के कहीं बहन भी है कल आई सुना हो जाए तो कैसा लगे तो चोर नियर गलती हमारे में बा अगर से ही आई रहा राखी बांधे के आज खाना पथारी में होखा बा त दूसरे गोरा के यारों को बुलाई तो दिन जन्म भइवे कहे के मतलब है कि खूब मारो फिर अब ना कराई आज रक्षाबंधन है सब भाई अपन बहन से राखी बनवाए ना सब सेवई बनोबा कई बे का हो चावल कुल का मत दाम बेच दे इनके कपड़ा पहनाओ हमार दे को ड्रेस पहन ले आ खीर पूरी बनवा के खियाओ इनकरा के सुनो अपना पापा ले कह दे दहेज ना चाहिए ठीक ना कहत दे बबुआ राखी तो बांध ले अपन भाई के कोइला बा राखी बना ले हां अंदर में बांध ले ले आइए चावल के खीर बना किया दे दूसरा चावल नहीं की कर यही से कहा जाला बबुआ के भाई बहन के जन पवित्र रिश्ता से कोनो केहू ना दूर कर सकेला हमार घर चाउर रखे त द बेच आई ए पहने को बात पूछे रोवा सच कहत है ना हम अरे हां भाई एकदम हम खुश बानी हम देखो तनी रउआ खुश बानी भाई बबुआ हमके तोहन जना के रिश्ता के आगे हमार पैसा हम अपन भाई के बैनर बना के बुलाई पैसा माफ हो जाई सार बाबू एक मंगल रहे 5 लाख तो देले रहो 10 लाख सारा पागल देले रहो ऐसे का बोले हम तो कही ना कि ये ससुर जी रो 20 लाख ले जी लेकिन तोरा के ले जा भाई तो के छोड़ के भागल बटे हम बाहर नहीं खी के झेली निक बाड़ू तारा संगे सुतन पहाड़ बथेला नाई तो भैया संगे सुतेलू भैया तो गइल बना 10 साल से ना तो तू अकेले ना ए रे ठीक बाटे चला तक कपड़े पड़े से हवा के धुआ के अच्छा से आरती देखा के राखी बांध ए ल दीदी हम तो लाके बांध हम जाके पैसा दिए दीदी के बारे में तू नहीं खा जाना जान जीवन हां तो ना दीदी हम तोरा के पैसा दे तनी समझा दे पैसा तो मगे भिख मांगा समझल वाला भिख मांगा दे रे पैसा मत तोरा बिल लप किने काती हेकर से बनवाइल बड़ ना पागल ये हरामजादी काटली दांते जिंदगी बीजे सुई उल्टा लगवा ऐसे नहीं पहन के घूमेला सब रानी राखी बनवाइल बा एकर कपड़ा बा चल तो रक्षा भाई होने